दिखा, क्यूकर बैठ्या बुक्कल मारे, जमा ए शर्म कोनी आंदी तन्नै तो। बैठा, बैठा। तो ये जड्डे में और के तू बता, मैं टांडा खेलूंगा? वो डांगर भूखे खड़े, तिसाए खड़े, चक्कर काटण लाग रहे, घेर में कोनी आ सकै था? ये डंगर ढोर का भी मैं करूंगा के? लुगाई पताइयां का काम हो सै यो। लुगाई पताइयां का तो है, मेरे पै एकली पै बणदा कोनी। वो छोरा तो 3 दिन हो गए बहू नै लेण जा रहा है, बेरा नी ओड़ै सुसराड़े बसागा के इब लग नी आया है। अरे तो जावड़ा माणस रह जाएगा, के बात होगी, डांट लिया होगा। 3-3 दिन है, आजकल तो सवेरे जाके सांझ लग आ जा है, हैं? उसकी तो बड़ी सुसराड़ होई। तेरा तो काम पर रोना पड़ रहा है, तन्नै न्यू कहूं था एक खोला बेच दिया, बोल्या ना, दोयां का धीणा चाहिए। फिर चाहिए, गिटदे कोनी के, खांदे कोनी के, कदे के यो घाल लियो, कदे के यो घाल लियो। तो म्हारे खातर रख राखी है मेरे काम करदे क्यों रहो, काम भी करो। मैं रोऊं हूँ, कहूँ ना, इसका मतलब है, जोहड़ पै मैं ले जाके म्हैसां नै, हैं? वो एक रिंगण लाग रही है, और झोटे धोरै मैं ले जाके उसनै, हैं, बेशरम है। अरे भूखी मरदी रिंगै सै, और तेरे बम में काढ राख्या सै उन आमां। देख ले, माणस नै काम कह दिया ना, बात उल्टी ए क्यूकर करै है, भूखी क्यां तै रिंगै है? मन्नै छानी गेर दी, चून ला दिया, पाणी प्या दिया। तू इब उरै तूफान मेल की ढाल जोर लगांदी आई सै, इतना जोर काम पर लगावै ना तो सारा बण जा रे। तन्नै कहूँ ना, हाँ? मैं ओड़ै दुखी हो रही, तू आड़ै आराम तै बैठ्या, कहूँ भी कोनी। कहण नै मैं तेरी कोई नणंद सूं के, मेरे गेली तू पाळा मांडैगी? नणंद होंदी ना, कदे लड़दी अर कदे काम करांदी, तू तो नणंद तै भी खत्म सै, हैं? लड़न लड़न नै, पर काम का हाथ नहीं लगावैगा माणस। अरे मैं साली खत्म क्यों सूं? मेरा काम सै उन्नै जोहड़ पर ले जाणा, पाणी प्याणा, वो मैं कर दूं सूं। इब नीरा चारी और गोबर आळा तो तू ही करेगी। ना, तू छोरे नै कह कोनी सकदा के लेबर तीसरे दिन बिक जावां, 2-2 महीने रह के आवै, आड़ै काम क्यूकर चालैगा? 3 दिन हो गए, वो भी ओड़ै जाके बैठ गया। देख ले के हद कर रही सै, वो न्यू कह्या करै, हाँ, पहाड़ में बळदी दिखै, पायां में बळदी कोनी दिखै। अरे तेरे ले दिन भूल गई के? तू जाया करदी थी, 20 दिन तै पहले कदे कोनी आई। जब तो काम चाल जा करता, तेरी बेबे थी और तेरी माँ रांड जिया करदी, कर लिया करदी पाछै तै काम। अरे या तो बात कहना चाहूं सूं, छोरे की माँ रांड के मरगी, दया बैठी या क्यों कोनी करै? दिखै, सौकण की ढाल है, क्यूकर बरोबर बोलै है, माणस देखे तेरे तै तळै तळै। अच्छा, इसका मतलब तू ही तू सुणाई जा, मैं तन्नै जवाब ए नहीं दूं। जवाब ए नहीं दूं। सुण ले, खड़े होके अर घेर में बिक जा, उस म्हैस नै ले जा, जा, ये बंडोड़ दूं मैं इतने। अरे जाड्डे में कोई चाह की घूंट तो प्या दे, इब न्यू ही चाल जा के। दो बारी पिए बैठ्या है, तू किमे निरणाबासी कोनी बैठ्या। ओ भांडे तेरी माँ का लोग धोवैगा के? वो धोऊंगी, फेर बणाऊंगी, इतने तू उल्टा आ जाएगा। अरे तन्नै छह बार न्यू कह राखी, जाड्डे में मेरे तै इसा तावळा कोनी उठ्या जा। बाकी दे इसा तन्नै न्यू कही थी, मेथी घाल दे, वा घाल दी तै। हाँ, यो बात तेरी जीभ में कोनी आंदा यो बा, जो तू बोलण तै हट जा। तेरा बा बड़ा हुआ, तेरा खाण नै बड़ा जी करै, मेथी घाल दे, गूंद घाल दे, खोवा घाल दे, हैं? म्हैस नै कह दिया ले जाण की, तो बोले मेरे पै चाल्या कोनी जांदा। रे बूढ़ा आदमी नै खुआवड़ा कढ़े कोनी जा, जितना खुआओगे उतना तो काम करवाएगा। और न्यू भूखा रखेगी ना तो दो दिन में खाट में बिठा देगी मन्नै। तू मेरा दादसरा है अक मेरा सुसरा है? तू बूढ़ा तो मैं भी बूढ़ी हूँ, मैं कितना धंधा फूकण लाग रही तो तेरे पै क्यां तै नहीं बणता? अरे मैं तो बैठक में रहंदा, तू लुकमा लुकमा इतना खागी कटड़िया सी, तेरा के बिगड़ रहा सै? हाँ, थारा कुछ नहीं खाया। आई थी जब भी मैं तो 60 किलो की थी, अर इब भी मैं तो 60 किलो की हूँ। मन्नै कुछ नहीं खाया, थारे तै मैं सुक्की ए कमाई। पर सुक्की ए कमाई, किमे नहीं खाया तो तेरा वो 60 किलो क्यूकर कोनी घट्या? हाँ, रहण दे, जाप्यां में भी घाल्या करदी ना, थारा सारा टूक में खुआया करदी तेरी माँ। मन्नै तो वो एक लड्डू खाएगी ये, और के करूँ? तो रहण दे ना, बेरा सै मन्नै। काचा जापा मैं खांदी, तेरा जस ताई लाग जांदे, इतना गिटे करदी। दिखा, मारण आळी बात इब लग नहीं भूल रहा, सारी न्यू की न्यू याद है। आज तो मरगी, तेरे सिर पर हाथ धरगी, बेटा, मैं तो मरूं, तू न्यू ए सुणाइए राम दा, खड़े हो गए। अरे तो या बात तो कदे तै होंदी आई, माँ पै पूत पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। मेरी माँ की आदत क्यूकर छोड़ दूं, जामोड़ा। हाँ, छोड़िए ना, खड़े हो ले जा। ये ना, चाय की घूंट प्या दे। कोनी खड़े होंदा के? इसका मतलब चाह बिना जावे कोनी तू। अरे और के अंग्रेजी बोलूं सूं, कोनी जा। मैं तो एक देखो चाह बनाऊं ना, बासण मांजूंगी, बुहारी काढूंगी, सारा काम उलझा पड़्या है, घेर घेर का करके आई हूँ, बैठा रह रे। न्यू कह्या करै, रस्सी जळगी, फिर बट नहीं गया, या मानण की कोनी, और कड़े ठिकाणा टोहणा पड़ेगा। तेरी प्यारी ना बनाइए तू, मैं के चाह का बिसरूं सूं। मेरा नहीं बिसर सै, जे टोह ले ठिकाणा, मेरा क्यों गेला पड़ रहा है? बकवास है, भांडे मांजूंगी। चलो, माँ छोह में आई होगी। तेरी माँ तो सारी हाण आई रहवै छोह में, कदे भी कोन डटै। 3 दिन हो गए, मैं भी रोक के रखा था थोड़े। मन्नै थोड़ी डांट्या है, मैं की माँ नै डांट्या है, जब तो साली का लाड में डट गया। अरे फिर ना कब से रोक्या तो था, वो माँ से मी बेटी से। के करण लाग रही माँ? अरे, के करण लाग रही हूँ? मैं तो करूँ हूँ कि मैं ना करूँ हूँ। तू के करे था? ओड़े जाके बस गया, 3 दिन हो गए। मैं या बात इसने राम कंधा हूँ था। मामा जानते छो मागरू में तन्ने 3 दिन। रहण दे, ये तो सफाई तारा था। इसा डर होंदा ना, तो जांदे आ जा उदन की उदन। और जो हुआ तू ले रहा, या मैडम बन रही है, शर्म कोनी आंदी जमाए। फिर माँ, इसमें बोझ था, मैंने ठा लिया तो के बिघन हो गया? अरे, बोझ था, वो भी तो ठा लिया, इसके सिर पर धरा है। तू ही बता दे। कोई ना माँ, यो ले आया। और इतने दिन ज्यादा लाग गए, मेरी माँ बीमार हो रही थी, ना तो मैं आ जांदी। तेरी माँ बीमार हो रही थी, मैंने पूछा तो कोनी, मरी तो कोनी वा, हैं? ए माँ, तू सारी हाण मुंह तो बहरे ना बोल। तो तेरी माँ की तो सोच होगी, इसकी माँ की तो ना जमा सोच कोनी। भाई, वा बूढ़ी दुख पावेगी, इतने डांगर बंध रहे हैं, हैं? तो कोई बात ना माँ, इब आगी, मन्ने के हमेशा खातर थोड़ी रही थी मोड़। मैंने को एक तो इन्हें चुप कर ले, एक तो ये इतने दिन माई आंदे है सफाई तारण लागी, हैं? फिर माँ इस बात में पूछोगी, बताओ तो की है? पूछेगी, मैं पूछ दिया कोनी, तू रे यार जवाब देना है। हैं? ऐ सत्यानाशी, न्यू ससुराल में इतने इतने दिन कोनी रहा करे, और न्यू जोरे ठा के कोन चाल्या करे, न्यू कहेंगे गाल वाली लुगाई, रांड का गुलाम। यो तो धर दिया। हाँ। इसकी माँ बीमार हो रही थी, 2 दिन तो अस्पताल में लगे। फिर उसने छुट्टी दुआ के ले आए, वा ठीक होई जाते। फिर तेरा के काम था? तू के डॉक्टर था? इसके भाई के मर गए, इसकी भाभी रही, इसकी काकी रही, हैं? देख माँ, बहुत होली है, भाई बहन पर ना जावे। भाई बहन के बिगाड़ दिया, क्या थी, हाँ? ये उन ना बका दी के जाके सासू का सिर पर चढ़ जिए। मैं तो कहने की कोशिश ना करिए, मैं तो आई है ना, उन्हें पैर दबा दूंगी, मरूंगी रख के मुंह पे का। तू मने बेरा, मेरे बापू ने चिंगरा रखी होगी, बेरा मने। हाँ, इसा है बाबू, इसा है बेटा। बाबू, एक काम का हो जा क्या, मैं तने पूछू थी मैं, हैं? तो फिर माँ इब आके चाह पानी पीण दे कोनी, झोला झाला धरण दे की कोनी भीतर है। क्या था? खुआ ल्यांदा, रेहड़ी कोनी थी के शहर में, होटल कोनी थी के, चटोरी से गिट के आई होगी, तू बतांदा कोनी डरदा। हाँ। हाँ। तो बाबू खुआ के ले आवा तना, बाहर जाओ से। मन्ने तो इसे इसे लक्षण कदे करे कोनी। ले आया तो मन्ने भी करता तेरा बाबू, सवेरा जांदा, न्यू कहंदा इब्बे चाल, पहले बस भी कोनी लिकड़न दिया करता, न्यू कहंदा बस लिकड़ जाएगी, बस लिकड़ जाएगी। अरे माँ चुप कोनी होवे, मैं बनाऊंगी। हाँ। तू न्यू करे झोला धर यार, ये बासण मांज दे, माँ बासण लग रही। चुप कोनी हो। सारा दिन आंदे। तन्ने के मैं बिना रेंट का रेडियो ले लिया, चुप कोनी हो। समझा ले रे, इनका कि मैं कहीं ये नहीं बोलण लग गया। ये बासण मांज दे, माँ छो मारी है। हाँ? माँ सारी हाण न्यू ने इसकी माँ बेचारी मरण हो रही थी यार। अरे मरण दे, के वा मार के तन्ने 500 का देवे, 10 रुपये देवे, मैं फालतू दे दिया करूँ इतना बड़ा। हैं? कटन दे रहा दुआ उल्टी सिखावे इसने। फिर माँ जुकर तू मेरी माँ से, न्यू भी उसकी वा माँ से। अरे मेरे वर्गी माँ, ओ ही नहीं होनी किसने। अरे बोला, तेरी माँ वर्गी माँ कोनी सारी। अरे मेरे बेटा, जम्मा ए बोला रह गया तू तो। हैं? इब देख माँ, इसकी बस ना गई थी, देख, लगी हो गया ना। फिर मान जाएगी, और इसकी माँ मान जाए, और इसकी भाभी मान जाए, या न्यू सोचा है, या गरीब मैं मांजू, उन बुढ़िया में तो कोनी बेटा। तो फिर माँ, डट जा, गाल में और भी लोग तमाशे देख दे। ए, तू चुप रह, माँ बेटा बतलावा, बस मान ले, अच्छा, चा चढ़ा ले, चुप हो जा, इब तो बोल पड़ी, धर दूंगी, इनारे मैं तो सह दूंगी। बैठ जा जाके भीतर, क्यों गर्म हो रही से? तन्ने तो मैं फेर सुलटूं, बैठूं कि ना बैठूं, वो मेरा काम से, तू मन्ने सिखाओगी के? माँ, 2 दिन गोबर गेरना पड़ गया था तो छो मारी के? यो भाई रोयो, एक भी ना, ना तो 2 दिन का है। अरे, देख ले। फिर माँ ठीक कह से या, तन्ने गोबर गेरना पड़ा जा तो रोवै तू। ठीक है या, ठीक है। मैं गलत कहूँ? तो फिर माँ आए, 3 दिन तो तेरा लोग ओड़े बैठ आया, तन्ने न्यू नहीं लाग्या, भाई ओड़े माँ दुखी है, बाबू दुखी है, भी ना तू रही, और फिर भी 2 दिन बता, कौन सा स्कूल में पढ़ी थी? ये बागेर माँ, क्यों कहा कर रही से? बैठ जा। मैं न्यू को देवे, मेरा स्वामी बोला, मन्ने अच्छा नहीं लगेगा। ये तो बोल। सुन ले मेरी बात। हाँ। ये भी आएगी नहीं, सारा काम या कर लेगी, तू आराम तै खाट पर बैठ, ओड़े चाह मिलेगी, कहो तो तेरे पैर बोच दूं। पैर तो बोचेगी, तू क्या सोचा है, पैर कोन बोचवाऊंगी, काम भी करेगी, पैर भी बोचेगी। मैं भी बोच दूंगा। हाँ। के? देखा, चल, तो क्या जोगा कोनी, नहीं इतने दिन रह जा उड़े, रह जा के उड़े? माँ, चल। आज पैर बोचूंगा तेरा, सर में दर्द हो रहा है मेरा। आंदे साथ कलह कर दी, नू तो पूछण जोगी होई कोनी, बेटी तेरी माँ ठीक सै? आंदे लड़ाई करनी मेरे गेल बिन मतलब। के गलती है, डट आई तो, मजबूरी में छोरी जाया करे माँ धोरे तो। या औलाद भी कोई काम की कोनी। कड़े जा सै न उड़े रह जा सै। 1 घंटा हो गया चिलम ले जाई, आगे तो धर के ल्याणी थी। क्यों हो गया बाबू, क्यां तै रुक्कम रुक्की हो रही है? शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने, 1 घंटा हो गया। तो फिर आग सही कोनी हो रही, धुम्मा उठा था इसमें, फिर उनको धुम्मा ही ठा लिया इसमें। सही कोनी हो रही थी। ले मेरे कानी कर दे बे। आराम तै पी ले, नू उखाड़े देगा, फिर धर के क्यों ल्याया सै इसने? फेर नू कहूँ सिलग्या कोनी इसका तकड़ी घूंट मार। तन्ने तो बाबू एक तू और मेरी माँ है नी, मैं तो खोद राखण दा मतलब। ओए, या बात नहीं कह देगा, तेरी माँ के बराबर नहीं लगा लेगा, वा तो सै कलेशकारी। कलेश करै, आंदे तो उसने कह तार दिया, एक महीना हो गया, तो भी 3 दिन हो गए, और इब तू। ठीक कह सै तो वा, एक महीना तो हो गया बहू नै जाई, और तू भी 2-3 दिन डटे कर इसके कोई सुसराड़ में। बाबू, अब बुड्ढी बीमार हो रही थी, उसने अस्पताल में ले गए, पर तन्ने बेरा है अस्पताल का तो, मुश्किल तै छुट्टी छाट्टी दुआ के ले आए 2-3 दिन में। फिर छुट्टी दिवा के आए, इतने को दिन, महीना 20 दिन तू रुक जा, उसने ताके दिवाया और। तमने तो बाबू दोनों ना उल्टी बात चाहिए। उल्टी बात चाहिए। साचली ना को तमने, साचली कह दी तो उल्टी होगी। तो बाबू होक्का ही घूंट मार देगा। वो बुड्ढा भी कह रहा, बोल्या, तेरा बाबू कोनी आंदा, बोल्या, फेर जेर मने, वो भी ढीला हो रहा है। न्यू कह मेरा बाबू तो को ढीला हो रहा, खूब कड़कड़ा सै, और उसने थारली ढाळ लख लख आंडण की आदत कोनी न्यू कह। खाट में पड़े सैं दोनों धणी बीर, तमने तो आड़ै बात आवै है, नुए तो मेरी माँ चर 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 चर, नुए तू। पड़े रहेंगे, मन्ने साले लाठी घाल के ठाणे हैं भाई। तो फिर पूछण में के जाओ, हाँ, ठीक ठाक पूछ ले माणस, में हौसला हो थोड़ा बीमार मार। आजकल फोन फान चल रहे, फोन पे पूछ लूंगा मैं तो, कड़े भरत मिलाप करूँ ना उनका गेली। तू और बातां तो छोड़ तू। वो पाणी ला था कि क्यों हमें? ना, और तेरे ही भरोसा सै पाणी लगा के, जिद्दे तो जगदम सेध ना होगी, और फिर ऊपर तेरी माँ का कड़ा है। तो फिर किसन ले जे तू कल्ला है, तू कल्ला क्यां गया? अच्छा, दिहाड़ी लगा दूं, वो गेहूं बढ़ेंगी ना उतनी तो दिहाड़ी लाग जाएगी, फिर अपना गया था होगा। पर आंट भीड़ में तो बापू को ले जाना है पड़ जे। ये आंट भीड़ तो चौथे दिन की सै, तू तो काम तै बचदा हांडै जाम्या जिद का ए। कद तै थोथी फोड़ी थी। मैं कद काम तै बच गया बाबू, तू इसी बात करण लग रहा। अरे काम तै बचदा हांडै सै, तन्ने के दिखै कोना भाई, पाणी का वार सिर पै आ रहा सै, उड़ै बैठ्या रह तू। अर बाबू तो सदा ए बळदां का हळ बाह्या, तै बाबू की चौधर चांदी बळद बेच की अर ट्रैक्टर खेत में बाड़ दिए। इतनी फसल हो सै, इतनी उन बाबू ट्रैक्टर आळा दे दे सै। तो बाबू में पलड़े बळद भी कर रहे, सारा काम ट्रैक्टर तै हो, तन्ने बेरा कोनी। अरे बळद तो उसे सै, पहले औलाद को रह रही, साले जोर लगा के राजी कोनी, बचदे हांडै सै काम तै। तेरे धोरै तो बाबू बैठा तो मैं किमे और बात करण खातर था, अर तन्ने आंदे ए कलेश छेड़ दी। और ना के ब्याह की बतलावैगा भाई तू मेरे से? वहाँ किसी 1000 रुपये की जरूरत थी। हाँ, पीसे पीसे दे दे, तन्ने न्यू बेरा सै के पीसे बणे क्यूकर सैं। बेरा सै बाबू, खेत में काम करे, तू बळदां की ढाळ बावै है, हैं? तो फिर तू डोल पै बैठ की मशीन तै काम क्यों करवावै भाई? बाबू ये जतन दी इतना दिखे सै। डोल पै कड़ै बैठूं हूँ, खाद मन्ने कोनी छिड़क्या? अरे खाद भी मशीन तै छिड़कवावै। खाद की ट्राली गोबर वाली भर के कोनी लेग्या, चार ट्राली, वो मन्ने बुरकाई सारा को, किसने गेरी है? तू बाबू रहने दे बस, तेरे गेल तो माथा मार। हाँ, चार छांट कसी तै के छिदाएगी, उस काम ना गिणा की अपना आप ने नहीं सोचा, धरती मूधी मार दी। तू मन्ने इब न्यू बता, 20,000 रुपया जुगाड़ बैठेगा कोनी? पहली न्यू बता काम के सै? काम फिर वा, फिर तू न्यू कहैगा, उड़ै सुसराड़ वाली बात करे है, उड़ै जरूरत सै, बुड्ढी बीमार हो रही थी नी। अरे मैं भी तो पूछ रहा है भाई, अच्छा, वा बुड्ढी हमने पूछ के बीमार हो ही सके, और का हमने ठाणी सै वा, आपकी जरूरत आप तै लिकड़ेगी, न्यू कह थारा प्रबंध करो था नी। अरे बीमारी में काम आया करे रिश्तेदारी में बाबू, न्यू सारी न्यू न्यू चोले ही मारा करते। या ए तो बालक बुद्धि सै, जब दुश्मन नहीं होने तो पीसे दे के बना लो, पीसे दिए और रिश्तेदारी खत्म। ठीक सै बाबू, तो कोनी देवे नी? उन खातर तो जमा कोनी दूं, और कोई जरूरत हो तो बता। जरूरत नहीं, माणस मरदा हो, पीस्यां धरे राखो संदूक में, के काम आओगे वे? क्यों उननै न्यू शर्म कोनी आवै? अरे इब्बे इसका बाप बैठ्या सै, मेरे धोरै मांगो वो, तन्नै क्यों मांगै? उननै न्यू बेरा इसका हक में किमे कोनी। इब मैं जा रहा था तो मेरे ती कह दी, इब के फांसी तोड़ैगा? जा रहा था, इसनै कह दी, तड़कै तेरे हाथ में बात हो ना, सारी चौधर तेरे हाथ में हो तो तू बिना पूछे दे भी इसका, इसका मतलब तो। बिना पूछे आदमी बाबू कोई काम करे? देख तू सारी हाण उलाहने ना दिया कर इस तरह बात के। बिना पूछे ये करण लाग रह्या रे, मन्नै पूछ के बैठा था उड़ै, एक एक हफ्ता पड़्या है तू। ठीक सै, तन्नै पीसे नहीं देणे नी तो मैं आप कर लूंगा जुगाड़। अरे उन्नै पीसे चाहिए ना, तो न्यू कह दिए, मेरे बापू तै बतला लो, जित बात बण सकै सै, मन्नै कोन देवो। का रुक्के मार लिए, सुण्या कोन तन्नै? के था, मैं तो नहीं सुण्या। थोड़ा घर में भी ध्यान लगा लिया कर, के चाल रह्या है, के नहीं, तेरै समझ में कोनी आंदा। के चल रह्या? तेरी माँ नै समझा दिया कर, सारा दिन कलह राखै है, बिन मतलब लड़ै मेरे गेल तो वा। मैं घरां रहूं सूं के? तू समझा दे, बाबू नै कह दे। कितनी समझाऊं स्याणा, सारी नाची जा मेरे सिर पे, सारा घर का काम करण लाग री, बाड़ा में गेल जाण लाग री, और के होया करै लुगाई का काम? फिर होया करै तो उसकी आदत सै, कहण की, कह लेगी, तू क्यों खामखा ही? नू किस तरह कह लेगी? मेरे भाई नै भी, मेरी माँ नै भी, सब नै गाळ देई जा है और रोज रोज तमाशे करै। देख पड़ोस में सारे कहण लाग्गे, तेरी सासू इतनी बेकार है के खड़ी नाचै सै। बेकार कोनी, तू भी ढीली चालै है, तू भी उसका कहणा मान्या कर थोड़ा मोटा। किसी बात करो स्याणा, मैं कह्या कोन मानदी? कह्या तो मान्नै सै, वा तो करै भाज भाज के काम, अर तू आस्ते चालै है। तो एकदम तो मेरे पे कोनी होवै सारा। फिर देख, तालमेल तो बणा के चालणा पड़ेगा। जब उसके हिसाब तै काम नहीं करेगी नी, तो वा तो कहवैगी। तो मन्नै उस तै नू कह रखी, तू बैठी रह्या कर, मन्नै काम बता दे, मैं काम कर ल्यूंगी। रोज रोज तमाशे ना दिखावै। कोनी बैठै वा आराम तै, कदे बैठै सै आराम तै वा? समझाओगा तभी तो बैठेगी, किमे बोल्लै तो कोनी, आप तो इतना डरै सै। फिर मैं कुकर कहूं माँ नै, बताइए। क्यों कोनी कह सकदा? तेरे बाबू नै कह दे, तेरा बाबू समझा देगा। ये बात नू कोनी होया करदी, आपस में तालमेल तमनै ही बणाणा पड़ेगा, इब थारे बीच में कुकर पड़ां हमें। देख स्याणा, मैं तेरे तै एक बात बताऊं, मैं इब तो आ गई सूं, अर इब चली गई ना, तो मेरी आस ना करिए तू के वा आवेगी। ठीक सै, बहुत होली है। तन्नै तो होनी गेड़ा गल्ला ये बात बस, आऊं कोनी मैं, नू कोनी आऊं। सासू बहू किसकी कोनी होंदी बता, कह दिया करै है। इतनी कोनी होया करै, जितनी तेरी माँ कर रही सै। अरे इसकी आदत सै। एक तो दूध पीवै सै, खावै सै, मैं दूसरे घर में काम करके आऊं के? इसी बात करेगी, मन्नै सीधा ताना मारेगी भीतर में। तो फिर तू ना गोल्या करै, जिस तरह कहवै उसे तरह नू कह, हाँ ठीक सै माँ, माँ, अर ना मना, नू राख्या कर बस। तन्नै गौर ए कोनी मेरे ऊपर, हैं? तन्नै तो बस बाहर काम, अरे देख, नीचे भी कोनी मेरे धोरै, ऊपर आके बैठ्या सै, मैं रुक्के मारण लाग रही सूं। कदे नू कही है, चल तन्नै सामान दुआ ल्याऊं, हैं? म्हारे घर नै कही थी ना, जब ये सूट ल्याई थी मैं। तन्नै है नी, बोले हीरे फेरा गाजरां में घुरा, वो ज्ञान कर दिया तन्नै तो। कड़ै तो माँ की बात थी और कल बड़े सूट कोन दुआ के ल्याई। तो सही कहूँ हूँ। तू रहण दे। तेरी माँ तो कलह करै करै, तू ध्यान दे ले मेरे ऊपर, के पहरणा है, के ओढ़णा है, के सामान खत्म हो रहा, पूछ भी लिया कर। ओढ़ण पहरण नै तेरी बेबे का ब्याह था तो सूट कोन ल्याई थी? फिर इब उसे नै कहोगा? इब तू थारे घरां जा रही तो तेरी माँ नै कितने सूट दिए थारे, वो बैग मेरे पै चालदा भी कोन था। तो माँ का के है, माँ तो आपका हिसाब तै देवै है, माँ अपनी जगह सै। फिर मैं सीमण आले कोन दे रखे, सीम के पहर ले। सूट आली आई, ताता पाणी सै के? ताता पाणी कर राख्या सै। ठीक सै, घाल दे, फिर मैं नहाऊंगा। नहा लिए, तेरी माँ नै समझा दी, बता दी, तेरे तै आखिरी बार कहूँ सूं। ठीक सै। इब नहीं सुणूंगी मैं उसकी। लड़ाई कोन करया करदे घर में बेफालतू की। ना, मेरी माँ नै कितना सुथरा सूट बांध्या उसका। आंदे के बोली मेरी माँ के बारे में, अर बीमार लुगाई थी, कह्या करै के नू? फिर मन्नै सुणी कोनी वा, मैं धोरै ही नहीं था, के कहवै थी। फिर समझांदा क्यां तै कोनी? अरे समझा तो ली, वा शुरू की नू सै। तू पाणी घाल दे, मैं नहा लूंगा। देखिए, उसका तो काम लिकड़े आज। उसनै ना कहिए, मेरे गेल घुळ ले। और किसनै कहूँ? वा भी मेरे गेल घुळै अर आप भी मेरे गेल घुळो। मैं नू देख, आराम तै बात कर लिया कर, कोई बात कोनी उसनै। तू बेफालतू में फिर वही बात करण लाग रही है। तू पाणी घाल दे, मेरै नहाण दे, मन्नै जाणा है। कित जाओगे इबे? अच्छा, काम पे कोन जाणा है? काम पे छुट्टी सै। अरे फिर और काम थोड़े होंगे। हाँ, और के काम सैं तेरे? बाहर के काम खत्म कोनी होंदे, घर में भी ध्यान लगा लिया कर। ईब घरां बैठा रहूं के? घरां बैठणा पड़ेगा आज तो। देखूं कद तेरे ती माँ धमकावैगी, जद मैं बीच में समझाऊं तेरे ती। मैं आज कित्ते कोन जाण दूं। ले यो देख, फोन आएगा, बाट देखण लाग रहा, तू जा, पाणी घाल दे थोड़ी सी। फोन का मार गोली, मन्ने दे दे फोन, किसका, मन्ने देखण दे। कचेड़िया में तो सै, उसका टाइपिस्ट का, कर लेगी, बस जाणा सै। अच्छा, मैं कोन जाणू के? तेरे बेरा नी कितने फोन आई जा है। तू पाणी घाल दे, नहा लूंगा मैं, क्यों आड़ै खामखा ही कान खावै। मैं चली गई ना तो रोवैगा एक ना एक दिन, बताऊं तन्ने। हाँ। ठीक सै। नू कोन मानो तमी, जाणा ही पड़ेगा मन्ने लेके बैग। तू पाणी घाल दे। दिमाग खराब कर दिया भाई, भाई। कड़ै की मेरी लुगाई सै। ठीक है, माँ भी सै नहीं। हाय, तन्ने मैं न्यू कह के गई थी, घेर में आ जिए, तू आड़े बुहारी काढण लाग री, आड़े कई बाती आवेंगे। माई बाहूं थी, बस झाड़ू ला रही थी, मैं सोचूं काढ दूं माँ, कदे कोई आ ना जावे। हाँ, आ ना जावे, कौन तेरी बेबे का लोग आवैगा आड़े, हैं? ए माँ, पड़ोस में आए जाया करे। अर देख बाबू बीड़ी खिंडा गया, मन्ने भुंडा लागे था, मैं हाँ, चालू। म्हारा तो बूढ़ा बूढ़ी में नाम धरिए, आप की कमी ना काढिए। मैं बाट देख के आगी, तन्ने तो सोचा बुढ़ड़ी आप कर लेगी सारा, तू आड़े ही मन्ने देख के बुहारी काढण लागी होगी, फोन पर बात कर दी होगी तेरी माँ रांड गेल। ए माँ, कोनी करी बात। कोनी करी बात? तू और बात करे ना रह जा, ये सारे काम कूकर करे रहे अभी? बर्तन धो दिए और रोटी सब्जी बना दी, बस झाड़ू भी काढ दी थी, ये दोबारा लगी मैं काढण, यो देखी कूकर खिंड रहा था। हाँ, दोबारा लागी काढण में, मेरी बाट देख के ना। तो घणी स्याणी ना बण्या करे और घणी बोल्या ना करे, ठीक सै? ए माँ, के बोलूं सूं? मतलब, बातें तो बताऊं हूँ, बताऊं तन्ने तो जब भी मैं भुंडी लागू सूं। ईब का गाम तो के गई थी बे, तू तो औरे घर की हो के आई है, बदल के आई है, हैं? उदन की आई मैं देखूं तेरे लक्षण, ईब का तो तू तेरे घर क्यां नै घणी बहका के टोर लिया। और मैं कहूँ, उनकी बहकाएड़ी ना बोलै, कुट जाएगी मेरे पे। ए माँ, तेरी बहू सूं, तेरे बेटी बराबर हूँ, मार ले, अगर तन्ने शांति मिलदी हो तो। ओहो, मार ले, मन्ने मारण की क्या जरूरत है, जा काम कर ले, वो छोरे ने सिर पर राखी है, ठीक सै? रात में तो फोन में बड़ी रह, तड़के में उठ्या कोनी जावे, फिर वो सारा दिन काम पड़ा रहे, फिर मैं बोलूं तन्ने भुंडी लागू। ए माँ, मैं सारा काम कर लूंगी, ना लड़े मेरे गेल। रहण दे, माँ मुँह काढ के, ये प्यार जिताण में, माँ का न मेरा बेटा के संसा है, मैं माँ का ऐसा काम कर लिया करे। ठीक सै। देख, कूकर मुंह कर रही। हाँ? इसा मुंह बना दो तो इसका मार दिया किसे ने। तो मैं 24 घंटे लड़ण का काम रही जावे। हाँ? लड़ाई? लड़ाई तो तन्ने देखी कोनी। रामफल का बहू देख, रामफल की हुआ ना, उठदी कभी डंडे मारे, बैठदी कभी, सारे काम करके खेत में जा ली। हैं? लड़ाई का तन्ने बड़े डर, तन्ने तो मजा आया, तेरा तो मेरी लड़ाई गई बरगी लागे है। आई थी ना जद काली सी, ठिकरा बरगी, पतली सी थी। अर इब देख, तेरी काकड़ी सी फूलदी आवे है। तो माँ, इब खाऊं भी कोनी के, सब गए मैं टोक के तू तो। खाओ तो काम तो कर ले। तो और कौन करे सै काम है? सारा तो मैं करूँ हूँ, लड़ी जा सारी हाण मेरे गेल। उए, तेरा सुसरा डांगरां का करे, ईब गोबर बुहारी मैं कर आई, के करे है? पराठे पा लिए, रोटी पा ली, चूरमा कर लिया, गटन खातर करा है, हैं? करे, नहा ली तो इतना के खाना कोनी पूरा का टेम का आया करे, के खाना भी सुन गया, न्यू तो उजड़ नहीं जावांगे। तो मैं नहाऊंगी कोनी। नहा ले टेम पे, हैं? इब तड़के बोले तू तो लाली पाउडर लेके बैठ गई, मैं ओड़े गोबर गेरूं, लुगाई सौ पूछे, के जवाब दूं? तो माँ, घर में भी इतने काम हो जाए है। अभी काम हो जाए है, तन्ने कुछ नहीं करना, तन्ने बोलना सीख्या स्यामी, हैं? तन्ने लानी आवे बात। ठीक सै माँ, कल मैं आप कर आऊंगी सारा, तू बस बैठी रह। हाँ, कर आओगी, दोबारा काम सांझ ना करेगी, सांझ वाला तड़का ना करेगी, के करना करेगी बे वो? मन्ने कोनी सुहांदा, सुन गया? ज्यादा ढंग से काम कर ले, नहीं है ना, मैं तो बंदी आना को लाख रहूं। तू बैठ जा, ले मैं चाय बना ल्याऊं। ओहो, चाय बना लेगी, तेरा आपका आग लग रही होगी पीण की, मेरे खातर कोई नहीं चाय करता। मन्ने तो पी थी बे। यो भाई, यो, यो, तन्ने चाय भी पी ली पाछे तक करके ने। बाबू ने बनवाई थी, जब पी ली थोड़ी सी। फिर एक को भी उसे जोगी बना देती, हाँ? तन्ने मारी होगी दूध में पत्ती, साए तो बाबू री सी है तू, हाँ? जो कट रही है बुढ़ड़ी की रांद घेर में। आज तो तन्ने पाछे तो चाय करके पी ली है। जब मैं कहूँ ना चाय बनानी है, तो चाय बनेगी, नहीं फालतू चाय ना बनाया कर, ठीक सै? ठीक सै, आगे तो कहूंगी जब मैं बनाऊंगी। खाए दोनों के कूकर पूरे करांगे, तुम तो सांझ तो तन्ने दूध पीना चाहिए, गाढ़ी तन्ने चाय चाहिए, रोटियां में तन्ने घी चाहिए। हाँ, हम बनिए तो हमने बिठाओगे। ए माँ, दूध कित पीऊँ हूँ? दूध तो जाया करूं। यो क्या यो यो, खा पी के भी आराम करे, हैं? तू दूध कोनी पींदी? तन्ने देखी सूं पींदी। ए, जग भर के ले जा, के कसम एकला पीवै है, तू भी तो पींदी होगी। तेरे बेटा खातर लेके जाया करूं, पूछ लिए उससे। इतना दूध मेरे बेटे ने तो कदे पिया कोनी, हैं? किलो दूध भावै कोनी छोरे नै, कड़े तो उसका लोभ लाग लाग रही है झूठे, हैं? खा पी के न्यू तो कह दे, फिर माँ मैं खाऊं सूं। ए माँ, हाथ जोड़ूं, बैठ जा, ले मैं चाय बना ल्याऊं, ना लड़े। हाथ का तो जोड़े ना, था मेरा काम कर ले सर से। ए माँ, काम तो मैं सारा ही करूँ हूँ। तू सारा काम करे है, मेरा दिमाग आ ले है के तू काम करे, और मैं क्या ना कहूँ तन्ने, ये मेरे थोबड़े कानी देखे जाओगी कि चाह की घूंट करेगी, पूछण पूछण जाणी है, करके प्याण कोनी जाणी। है, जणु बूढ़ी ना